हाय एवरीवन गुड इवनिंग हो गला अलरेडी 5टा हो सका पखाड़ खाई खाई मु दीपर शोची पूरा मुहन फुलिक रहा शोची जस्ट टिके उठुची भोक लगे शोई पड़ी मो पु शोची से उठिनी खाया बाढ़ी खाईदे पड़े भोक लगे गरम जो प्रबल गरम तथा से निद हो ମୁଁ ବାଢ଼ି ଦେଇଛି ସବୁ ଭାତ ଶୁଖୁଆ ଭଜା ଆଉ ଦୁଇଟା ଥିଲା ଡାଲି ଇଏ ଫୁଲକୋବି ତରକାରୀ ବାଢ଼ି ଦେଇଛି। ମୁଁ ତାକୁ ଲଗେଇଦେଲିନି ବୋଲି ସେ ଆଣିକି ନିଜେ ଲେଲ ପଳିଛି ଆଣି କେମିତି ଗୋଡ଼ ସାରା କେମିତି କରୁଛି। ମୁଁ କହିଲି ଆଉ ଟିକେ ପରେ ଲଗେଇଦେବି ତତେ, ସେ କିନ୍ତୁ ଶୁଣିଲାନି, ସେ ନିଜେ ଆଣିକି ସବୁ ଲଗାଉଛି। ଏଇ ଦୁଷ୍ଟ ଏଇ ବାଳୁଙ୍ଗା ଏଇ ନଟି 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 ଏଇ ନଟି ନଟି ବୟ ଏମିତି କରିଛି। कोठी रखीचु हाँ एटी कौन उंडुचु कोठी रखीचु अलमारी चाबी कोठी पकेइचु मते कह आग हाँ हाँ चलो गाड़ी रे जीवा खोजिया